रंजीत बसुमतारी के फांसी होबो लागे, जल्द से जल्द फांसी होबो लागे। We want justice, no justice no rest. रसमन के जोहार, स्वागत करता हूँ नतून वीडियो में। मैं परमेश्वर रार में देखा था आदिवासी बेनसी ब्लॉगर। तो कैसा ना, I hope मैं कथा अच्छा है, स्वस्थ है, मस्त है और मैं भी बिल्कुल ठीक है। आज विशेष वीडियो लेके आवा कारणटा होला गाइस, तो कई दिन भीतर पूरा सोशल मीडिया में चलते है और किसुमान गम पाइल भी, किसुमान गम नहीं भी पाए। तो से मैं वीडियोटा बनाई के बाध्य हलो। और are मन मोर चैनल में तो चैनल सब्सक्राइब कर देवा, bell icon press करके ऑल कर देवा डेली वीडियो पाइक लगे। तो चला आज के वीडियो स्टार्ट करबे। तो आज विशेष वीडियो लेके आवा कारणटा होला गाइस, हमनी के आसाम के जेटा कार्बी आंगलोंग डिस्ट्रिक्ट के बुकाजान गरमपानी गांव के एक छोटो छावा नाबालक 6 बछर छावा आयुषी पूर्ति जेटा कि क्लास 2 में पढ़त रह सके मायाटा, तो वो के धर्षण करके मतलब रेप करके मर्डर कराल गेलै। इतना छोटो बयस छावाटाके माने किरकम सोचले इतना गेंदा इतना लेटरा माने भावटा चेक करले कोई मानुषटा ओके तो फांसी तो जरूर देख लगी मोर दिए से गाइस रारमन दिए से की ओपिनियन है कमेंट और जरूर होता कमेंट करके नहीं भुलाबा और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा पारले शेयर करबा। और रारमन के एक शेयर हमनी के आदिवासी जात समाज के अगुवाई ले गाइस रारमन माने मोके सोच के बेया लागत कि बहुत ही दुख के बात लगे, किंतु एकम घटना हमनी के भारत और असम में कितना होबे गारो हमनी के आसाम में कितना होबे बहुत ही होया है। अरे एरकम केस जदि are हमनी के आदिवासी समाज में कितना होई एक नाকি कई दिन एक दिन यार लगे लगे चलते है। एक हॉस्पिटल में आरो एक महीना मान आगे एक हॉस्पिटल में हो रहा नर्स के लेके बड़ हॉस्पिटल एक डॉक्टर के लेके समस्या हमनी के मानुष के तारीख के बाद आई गए हमनी के जखन आयुषी पूर्ति बहिनटा के एरकम करलक और कितना होई माने कितना धैर्य धरबे हमनी के आदिवासी भाई बहन मन, अब हमनी के आदिवासी आयो बाबा मन दादा भाई मन कितना धैर्य धर के थकबाई। और मन जगह हम के आदिवासी का लगी दिखाई देबा। हमनी के छोटो एक बहिन के देखते 6 बछरिया के ओदर कोनो माने नहीं जानी रहा दुनिया के एगला कोनो बारे में वाके एरकम करके रेप करके मर्डर करा गेलै। तो ये छोकराटा के रंजीत बसुमतारी के फांसी होबो लागे, जल्द से जल्द फांसी होबो लागे। We want justice, no justice no rest. हमनी के न्याय लगी जस्टिस लगी हमनी के भारत सरकार तथा आसाम सरकार के एगला माने एगलार आइन कठोर शास्ति होबो लागे। एगला एरकम करले से माने कठोर से कठोर शास्ति दिबो लागे। एगला के फांसी तो जरूर होबोई लागे फांसी एगला के। एगला देखबी कई दिन पीछे एरकम काम करबे उल्टा सीधा are 2-3 महीना पीछे देखबी आरो आइके आरो घुरबे बिंदास ले कोनो माने किबाई नहीं के आरो बिंदास ले आरो गाँव में आइके घुरबे। एगला के गाय माने मोर दिके से तब डायरेक्ट फांसी होबो लागे। और भारत सरकार तथा असम सरकार के जानाई खोजते कि यार सजाटा शास्तिटा बहुत कठोर से कठोर बनाइक लगी, फांसी तो होइक लगी मोर दिसे फांसी तो होइक लगी। और गाइस रारमन दिए से की ओपिनियन है कमेंट और जरूर होता कमेंट करके नहीं भुलाबा और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा पारले शेयर करबा। गाइस आज की वीडियो इतना ही, फिर मिले next video next topic के साथ। जय जोहार, जय आदिवासी।